जेती वच, ऊच करच, जेती वेनी ऊ करेनी। ऊ 7 सालेर छोरी मुणियांग हुबाड लागो, कुण हुबाडो ना? मोदी। मोदी। हा। याडी मरगी है ना। मोदी हुबाड लागो। हा, वा। अब मोदी हुबाड लागो, वो मोदी वो छोरीन एक कोच घालो, एक आन्सर घालो। हा, वा। तम से गी वो तो कोनी केवाळ रो। हा। हट, तम कोनी केवाळ रो, से गी वो तो। म्हणन शिक्षण कवडी रवो ना? हा। वो छोरीन शिक्षण कवडी र। हा। मत के दो बेटीन मम्मी। वा, वा, वा। तू बाई अमेरिकार छेनी। मत पेरे दो पंजाबी चूड़ी ए मारिया। बेटी बेटान दो शिकवाडी ए। ए मारी याडियो, मत के दो बेटीन मम्मी। ई आपण पोवरागडेम 5 तारीखेन मीना डिसेंबर 2024। मत के दो बेटीन मम्मी। तू बाई अमेरिकार छेनी। मत पेरे दो पंजाबी चूड़ी ए मारिया। बेटी बेटान दो शिकवाडी ए मारिया। मत के दो बेटीन मम्मी, तू बाई काई अमेरिकार कोनी। ई वातेर चर्चा 5 तारीखीन हुई। हा। कत? पोवरागडेर माई। जे याडी मम्मी केराती विये, हा वा। ऊ मरे मरायर बदल। हा। भुदडीर पर। जे याडी मम्मी, ई गोरमाटीर संस्कृति, हा, आपण भुलाईती आरीच कच। हा, भुलाती आरीच। परती, हा वा। भुलाती आरीच कच। हा वा। जे बाप डॅडी केराय। हा। मेरे भाइयो, हा, ऊ राडार गाडी। हा। जे बाप डॅडी केराय। हा। याडी तमने काई कहूं? हा, तमार लटान कीमत छ, लटान। लटान, लटान। तमार लटान, लटान कीमत छ। हा। आज भी हमार सुभाष महाराजन पूछलं। काई? आज भी तांडेम कोरी आवच। आवच, आवच। एंडगेल, एंडगेल। कचनी? कच केई। हा, कच। कच केई। जरा तम काय, आमा। हा, इटरा। इटरा। हा। अंता का नमुना दी। हा, वा। ओन खेच खेचन ज्यादा करना। हा, वा। अंता का मोटो भोगो लगावाला। हा, वा। अन कनाई हमार सुभाष मामार लटा लिदी छ। का लेनी? लेनी। बाईर लटा रच न माटीर लटा का लेनी? हा, सेर रच। माटीर काई लटी छ न बाईर काई लटा छ के? कोनी, कोनी। लटा तो से सारखे छनी हो। हा, वा, वा। पण लटा आपण का लेनी, तमार लटा का लच? हा। तमार लटान किंमत। किंमत छ, किंमत। तमार लटान याडियो, तम बजे पण खूप भाग्यवानी छे। हा, वा। सासी भूबी, हा। तमार रूप सापेरो छ, सापेरो। सापेरो। साप छ ये साप। नींदेम उठन देखेन लग जाय। हा, तम राते रात नींदेम उठन देखेन लग जाय। हा। म साप छूं काई कन। कोनी, हा। तमार अवतार सापेर छ। हा, वा। मेरे भाइयो, अब कतरा? ये लॉकडाउनेर वरल वात करू। हा, वा। लॉकडाउनेर वरल वात करू। वरल वात करू। तमार अवतार सापेर छ। हा, वा। म जोई छू, तो सेनच मालम। हा, मालम। सुभाष महाराज के याडी बापेर सेवा कर। Not allowed सेवा। हा, वा। ओके, आपण किती लबाडी करेन जा? हा, वा। याडी आयवाळ जायवाळ लोक। हा, वा। काय याडी, आपण किती लबाडी, म जोई छू याडी हो। हा, वा। पामणी कोई आये तो सांभळ जाओ जरा। हा। म जोई छू। हा। हमार तांडेरी छे, ये सांभळ, पामणी आची सांभळो। हा। म जोई छू। जोई छू, हा। जोई छू तो म कतराई कतो याडी, याडी। हा, याडी, याडी। भजनेती घर आऊं तो मारी याडी घरे मुळ्यांग दोई मा बेटा बेजा, हा। मारी याडी कुणसी वात केई नी म। हा। एकच वात क। बेटा। आंबू। हा। आंबू। हा। काई मार आंबू रातन दिये बडारोच निजामाबाद ऐसा। बडा बडा सुका जारोच। बडा बडा नारोच। हा बा। पण काई आंबू तार काई एर तेर छी। हा। मको काई होगो याडी मन कनी है। हा। आंबू लारोची। लटा। लटा मत घालरोची। हा। मन वात कळी। हा वा। मग काई वा मन याडी फोडन कनी है तू। लारोची लटा मत घालरोची। हा। लारोची लटा। मग फोडन कनी मन काई वा। मन विचार करो जो कनी। हा। आंबू वजी सासू चाडी लगा नाकी। बोडी ठोका नाकी लढाई मराई की साजी। हा। वाजी बजना मेरे काळ बेटा म काई कुणी गेला तमार घरेर दरवाजेर लार जान देखला। हा। तार घरेर दरवाजेर लार जान देखला। देखला। अब मार घरेर दरवाजेर लार जान डिटो। एक भोता भरो रो नाय का। कसेरो? एक भोता लटार भरना गिये तो वो तो गुंडू जुए जाए कई सारी। ये याडी देख केरी जोणी, लटाती भरो एक लागो। एक भोता भरी वेरो, एक भोता भरो। हा। म अनु भोता पाडन बार लाय। हा। बार लान म ओन पूछो, ई काई छे? हा। या बेरो तोन काई मालम क लागो? मार लटा। तोन काई मालम? हा। सुरू लायच ना तो मार लटा आवडा कडा केते क लागो। हा। एक डब्बा 3-3 हजारेरो। हा। माते लटा लगायेर डब्बा तमार, लटा वदेर डब्बा। हा। 3-3 हजारेर डब्बा एक एक डब्बा। हा। सारी भोता खाली भोता भरो भरो, सारी बापू मरगो रो मको। हा। ई तो से भजनेर पिसा लटाम घाली, अंगार रीस आवगी मन। हा। हा, काई मन अंगार रीस आवगी। हा। अब मन से भजनेर पिसा ये माज न घाल दिनी रे मकोनी। हा। हनु कुरे तू काई छे मकोनी। या, ई तो लटा वदार छे फुफी का। बेस, बेस। 10 बी दिनी कोनी आप लगू, बेस नी सामान। ए कोण रे, ओर उपकार भूलू कोनी रे, ओर घरे मज भजन सीखो छू म, ओर उपकार कोनी भूलनो। तो लारो चीन लटा मा, डब्बा कसेर छे? हा। या बेरो आवडा आवडा लटा वदच कला येंदु ती। हा। म तो से भजनेर पिसा ये माज घाल दिनी, ये मकोन तू, मन आवगी रीस। हा। मारो कारे वाळेन फोन। हा। सिर्फ सोरनार। अना अर्जंट रा मको। हा। ये माई निकला, ये माई दिले तो फे माई दिले, नु रा मको। अर्जंट आवगो। म काई को मार मंगली। हा। सापड मकोन। कत क लागो? घरे मज बेठ र मकोन। हा, म एकलो जाऊ। सोरना मत जो, सारेगाम मत जो, निर्मल मत जो, कदे घरे मज बेठ र मको। म क्या कनाई फरनो मको, हाटेन जावनो मोकळे रतो, एवढी ओढी ते। हा, देव जाव। म क्या, कती जायनी, घरे टीव्ही कनच। कती जायनी, घरे टीव्ही कनच। चाल मकोन, फेरान लावूं छू, देव देवारी धोकान लावूं छू। या, देवेन ले जारो के तू मन? ओके। बेस। ओके, बेस। हा। अतरार माई कार्यावाळो कुणा मुणिया आंग रे। हा। मुणिया कार्यावाळो कुणा रे, ई लाटी जान बेस। ई महाराष्ट्राती लामेलो छू मो। हा। मार भाई महाराष्ट्र छे। हा। भारत माता तेलुगु नहीं आता। ओडीर छे। ओ कुंडान वो काई कच, कार्याम बेटी बेटी, वो कुंडान काई कच, भैया किधर? हा। वो कुंडान आय नी, किधर मिधर। हा। वो भैया काई के, मना केम तेला दिक लागो। अंबाजी महाराज के तेलसु। हा, नु एम माटलाडाल कु मको, नेनु ना, अंग चलार कोशिश कर मको। कुंडा काई के, एटु पोदाम गला। डायरेक्ट तिरुपति पोनी मको, पो। इटु आपुडा लेदु। हा। तिरुपति पोनी डायरेक्ट। हा। डायरेक्ट कुणा 5 घंटा तिरुपति पुजाणा हो। हा। आप तिरुपतिम उतरे, येन कोच कोनी मा। हा। तिरुपतिम उतरगे। हा। या तिरुपतिम उतरगे, काई काई अंधार होय लागो आता। हा, आतेर भगवान छ मको आसो, बोल मत। हांगोळी कर मको। वो काई के तू हांगोळी करे नी जा। म हांगोळी करू, दोई जना हांगोळी करा मको। दोई जना हांगोळी के हम लटा लुरी, लटा लू मत मको। ये तेर भगवान येन लटा लू येनी। हा। लटा लू मत। याडी असो कसो भगवान कला? भगवान असो मको आते रोई। अब तिरुपतिर माई ई छ, एक गोडा। हा। एक गोडा रेवडीन बाई जाणो। हा। आणि एक गोडा रेवडीन माटी जाणो। ओडी हानु रेनी। मना मना कुंटा दी, आला आला कुंटा दी। हा, जेर जेर रच। आडा, तिरुपतीला। म काई को, एक गोडा रेवडी नाजो मको, तू म एक गोडा रेवडी ना, उ काई कच, कसेन क लागो? हा। ए वेंडी, ओ गोडा रेवडी तमार भगवानी रच मको। हा, एवढी एक गोडा रेवडी हमार भगवान रच मको। हा। आता जेर जेर डिबेट भगवान छ मको आता। हा। एक गोडा रेवडी तू जो मको। अब एक गोडा रेवडी गियू, हा। ओन तेलुगु आय नी, आय नी। ओन कुणस कोरी के ना गियू, आका कुसुंडू कन। हा। बरोबर कुसुंड गियू। हा। अहो कोरी सगम वकटे सारी दिसको आची दी। हा। अब आदो कडा लेर बाद मा काई होटो भड़कता आवच मन क्या? हा, होटो भड़कता आवच का? टोटल डिलीट करणो लागत हो। हा, आता, अब म एवढी इति आणू मा कुकाई भंदो विये भाई। हा। आता अंधारो कुवी, आबाळ कनी विये, काई हानु हानु देखरो म। ई एवढी ती गोडार एवढी इंजान एवढी मार बाजू उभी री। हा, वा। एवढी माती बोल री कोनी। एवढी उभी री। अब हानु हानु म देखतो देखतो हानु दिटो। अरे बाबू मरगो रे बाबू। काय? हा। कुण बोलिये ओटे में बोती? कोई बोले नी। आसे आसे डळा। हा। हानु सारी महाकाली अवतार ले मेली। वन कोच कोनी मा। सारी महाकाली अवतार ले मेली। हानु देखो, देखो, हानु दिटो। अरे बापू, मरगो रे बापू। हानु को, अब सायलेंट उबर गए हम दोई जणा। ये तो म काई कोन, अब जणा तरी कुमु कोन। अब बोलनो आपणे, अब भी तम कोई ऊंच हात पाड़ो। तांडरी माटीर जर लढाई वेगी। आगाड़ी माटी बोलो चक तांडरी। Right answer. एवढी तो सकळ दम खुर्ची बेटे येती बोल। काय करिये, इलाज चाले नी आपण तो करिये काय? तो एवढी रान उभी री, म काई को जणा तरी हो ना, एवढू आका मकोण। उ काई कच मन, तार आका माका घर काढू चाल के लागो। संसारेम रमणो लागच याडियो। संसार 7 सालेर बेटी, संसार कुकी आपण बारी मु। वन कुण शिकायतो वो नरेंद्र मोदीन ककन। मेरे भाइयो, करताणी वाया नाथरा पेना नया रे दो। फंक्शन हाले माई मत कूदो। बांधो छोरी रे पगे पजोड़ी मारिया। हा, हा। बेटी बेटा न दोषी कवाड़ी मारिया। मेरे भाइयो, वाह, आज 5 तारीखेन प्रोग्राम आपणे शे गोरमाटीन के। वाया नाथरा पेना नया रे दो, आगाऊ फंक्शन हाले मत कूदो। मेरे भाइयो, हाँ, वाया नाथरा पेना नया रे दो। फंक्शन हाले माई मत कूदो। बांधो छोरी रे पगे पजोड़ी मारिया। बोलो, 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 बोलो रूड़ी मारिया। हाँ, आज हमार नायकेर मान होटो आरो छ। आज हमार नायकणेर मान होटो आरो छ। आज हमार कारभारीर मान होटो आरो छ। आज हमार कारभारीर मान होटो आरो छ। आरो छ। जरा दम पकड़ो। मेरे भाइयो, से दाट सारखे कोनी। एक दन तरी ये समाजेन दाबेवाळो आय कन रामराव बापू कोतो कच। ये समाजेन दाबेवाळो आवगो। ये समाजेर कांदे बेसेवाळो आवगो। करन मार याडियो, तमार बेटी हूँ ना। एक मीना ढावलो सिकाओ। आंगणेम बाईन नचाओ। केरो आंबाजी ढावलेरी कडी मारिया। बेटी बेटा न दोषी कवाड़ी मारिया। हमार गोरमाटीर इतिहास, ये गीतेम, ये भजनेम न तमार ढावलेम मार याडियो। ये तीनेम कति लगत नहीं तमार इतिहास। भाइयो, एक मीना ढावलो सिकाओ। आंगणेम बाईन नचाओ। केरो आंबाजी ढावलेरी कडी। वो छोरी ढावलो कुणसो बोली वो मोदी मुनिया। बेटी बेटा न दोषी कवाड़ी। हाँ, हमारो यूट्यूब चैनल अभिनंद, मेरे भाइयो, रेवाळ रायपाड़, एनेर समती सुद्धा 51 रुपया देन आवो छा। मेरे भाइयो, कन का केरो छु मारी याडियो मा। हाँ। एक मीना ढावलो सिकाओ, हाँ। आंगणेमा बाईन नचाओ। नचाओ। सांभळो मारी काकी याडी, ऊंचू पेनारी रूडी। घाघरा काचे न कोडी, पगे प नावडेनी जोडी। वजीर देते बलिया, दंड वाकडी, घुगरी ती मातो। गुतो गातो रे, कोसा कनाई खांदे प कोनी वे तोरा। गुतो गातो रे। मारी याडियो, खाली 10 मिनिट सांभळो। हा। ए। ए मेरे भाइयो, ई तमार इतिहास याडियो। हा, सांभळो मारी काकी याडी, ऊंचू पेनारी रूडी। घाघरा काचे न कोडी, पगे पर नावडेनी जोडी। वजीर तेथे बलिया, दंड वाकडी घुंगरी। मारी याडी। हा, घुगरीती मातो। केती? हा, घुगरी। केती? घुगरीती मातो, गुतो गातो रे, कोसा कनाई गोरमाटीर बाईर खांदे कोनी वेतो। तो आज भी उदा नीला फुफीन देखो तो। हा, वा। ई खाली एक पॉइंटे सारू एवढी जर चलो गो, हा, वा। तो एन होटो जर चलो गो तो सपडको आंग करे। ठाकलच। काई कारण करच? गोरमाटीर बाईर मातो कनाई वगाडो न रेणो। न रेणो। गोरमाटीर बाईर मातो। वगाडो। काई छक छे जको तमार माते मच छे। हा, वा। छे। हा, माते मच। बार कती छे। छे। काय सोनी याडी काय करणार? फरक आजी ओडी की। मुत्याली याडी का? हा। काई छक छे जो मुत्याली याडी माते मच छे। हा, वा। बार छे। छे नी, छे। बार कती छे। छे नी। कारण गोरमाटीर बाईर कनाई ई जो माते परेर पदर छे, हा, वा। ई जो पदर छे, कनाई ढाको ढुकर रेणो के जाडी। तो इजना के निर्मल। निर्मल। साडी दरा द कला करतानी, साडी दरा सारू लेगो म। लेगो, लेगो। अब ई काई कच, मुंडो भांदन मत बेसे म कोण? हा। ए, से बेसरी मन काई वच कला गो। हा। म काई को आत नी, शेर शिकू कस तो बेस। बेस, बेस। मार बापेर काई जारो। हा। मा मुंडो भांदन मार लार बेस गी। बेस गी। अब हम निर्मलेम गे, हा। म काई को हात हुबर म को। हा। म चिने तोटा। पुडी लाऊं चु कर दुकाने चलो गो। चलो गो। होटो आऊं जतलो को, ई कुणसी दुकाने बी चले गी को। हा, चुनडे बिले। वधु बी हानु मुंडो करन। हा, वा। आसच साडी। हा। आसोच ड्रेस। हा, वा। आसोच हानु मुंडे भाजी मुंडी दस्ती। दस्ती। हा, हानु आवडीच हाईट। हा। हानु मुंडो करन मसनमानी उभी। हा। येन छोडो जे जागे। हा, वा। ई कच लागी गो वतेती। हा। म जातो जातो मसनमानी भात मेल दिनो हानु। हा। महाराज बाळा सम कोणी। हा। हानु चाल म कोण। हा। कसे नाव? हालरी कोनी हूँ। हा। चाल, हालरी कोनी हूँ। मग काय हो गए, मग ऊ काय कच पडती, तू कोण है के लागो? ई आता आणि हिंदी बातें करे छी मग माती तू। हाँ। नहीं, नहीं, थोड़ा रुक, मेरा अब्दुल को बुला तो के लागो। हाँ। बाबू मरुगारे, कौन सा अब्दुल है तारो? याडियो, हाँ बा। का तमार बाने माई खूब विटामिन छे। हाँ बा। तमार बानो सारी पोवरा गजाना गो पोवरा। हाँ बा। तमार बानो सारी पोवरा मोदी श्री के हालाना गो तमार बानो। बानो। मेरे भाइयो, कारण मग तमेन का को याडियो? वेतडू लार न रवेली, एकी वात कोनी बोली। घुंघटो बार कोनी खोली, ढावलो करो देरो बोली। बाप याडीन सेरान छोरी रोव एकली। मारी याडी। मेरे भाइयो, ए याडियो, वेतडू लार न रवेली, एकी वात कोनी बोली। घुंघटो बार कोनी खोली, ढावलो करो देरो बोली। बाप याडीन सेरान छोरी रोव एकली। मारे याडी। हा, मारे याडी हो, ये घुंघटे करता, हा। वो पोरा मोदी वो छोरीन को। काई? तमार घुंघटे करता। हा वा। छोरीन घुंघटो, ई घुंघटो ई करन लामेले। हा वा। ओ छोरीन, आपण पेनार रीति रिवाज, आपण पेनारो नेम, आपण पेनारो जो हा वा। रूल्स ती घुंघटेवाळ छोरीन लाए। लामेले। 7 सालेर छोरी पर घुंघटो जमान लाए। हा वा। पण मेरे भाइयो, हा। वेतडू लारा, छोरी सासरेन चाली। छोरी सासरेन चाली, बापेरी सुनी हवेली। गरास्या हुबरन बोली, छुटी मारी सहेली। भावजो करन हरदे रावा रोव एकली। मारी याडी। हा, छोरी सासरेन चाली। बापेरी सुनी सुनी हवेली। गरास्या उभरन बोली, मान छुटी सहेली। बाप याडीन सेरान छोरी रोव एकली। मारी याडी ये। आज मग काको याडी हो तमेना। तमार इतिहास, हा। एक बाई तमार इतिहासेन बार काढागी। काढाई। कुण काढी? हा, एक बाई। एक बाई, हा। एक गोरमाटीर छोरी, एक बाई, ये तमार इतिहास, हा, बार सारी संस्कृतीन बार काढागी। बार काढागी। हा। तो मेरे भाइयो, वेतडू लार नरवेली, एकी वात कोनी बोली। हा। मारी याडियो, आजेर जमानेर देखो, अन जनार जमानेर देखो करन एक छोरी, हा। आपण सारी गोरमाटी समाजेर, आपण इतिहासेन, 5 सालेर 5 तारीखेन, हा। ये इतिहासेन, हा। दिल्लीर माई जमा नाकी, दिल्लीर बुकेम। दिल्लीर बुकेम जमा नाकी, घर आवगी तांगडी। घर आवगी तांगडी, धोळी सफे गावडी। सासू, सासू गए, सासू घबराव दाडी, आच मळगी बोडी। केरो अंबाजी धुपा तांडेती, आब बिगडगी पिढी, कसी वेगी रूढी, मारी याडी। मारी याडी। हा, आज भी तम देखो, आज, अब सदिया फुपियो, हाव। तम कती जाती भी हो। नानी ढावलो कररी फुपी कोई? कोई कोनी कररी। एक एकी तो ढावलो कररी भी है, दी तीन कडी, पण एक एकी नूज फरजारी। हा। वो वात काढे पौराम। हा। वो छोरीर वायाम तम अक्षिता मत फेको कच। हा। जे छोरी ढावलो कोनी बोलती भी है, हा बा। वो छोरीर वायाम तम अक्षिता भी मत फेको कच। हा बा। पाप, भलील पाप लाग जायत कच। हा बा। पण जे गोरमाटीर जे सुन, आज भी तम देखो, हा। ढावलो आपण से खायन चले जावा। हा। खायन चले जावा जा। हा। पण ढावलेर कन ये याडी वो से होटो। हा। से नरवेली कन। हा, होतच रे। से जमावे जा। कसेन जमावो छो तम? ढावलो सांभळे। तमने काई बाटी मळेनी का? हा, मळे। तम खाली ढावलो सांभळेन बेसो छो। हा, वा। खाली ढावलो सांभळे। ये गोरमाटी ढावले मा, हा। अतरी ताकद छ। हा। तम खाली ढावलो सांभळेन बेस जावो छो हनु। हा। घट बाटी खावनी पड़। हा। ढावलो सांभळेन बेस जावो। बेस जावो। मार दादी बा बिचारी मरन चलेगी। हा। मार दादी, हा, मरन चलेगी। हा, बा। पण मार दादी केती ती मन। हा। आंबू, हा, म फेरा फरू। म रोऊ। म रोऊ। हा। तो तार दादा रोव। हा। येणार कच। आबेर दादा, आबेर दादा इचे नी, दादी इचे। हा। वाया तीन दाडेर पच बन रे छे। हा, वा। मेरे भाई हो। हा। आंबू, हा। म फेरा फरू। हा, वा। तो तार दादा रोव। हा। वेतडू रोयो कच वेतडू। हा, वा। आबेरी नरवेली वेतडू लार रेन रोयनी। येत निजामाबाद कन एक वाया र। हा, वा। वो वाया टांडे भजन बोल दिने। हा। अन महाराज कलागो, हमार टांडे छोरी वाया छ, अक्षिता फेकजो। फेकजो, फेकजो। मग अक्षिता फेकजो। हा। मग भा, अक्षिता तो फेकणो आचो काम छे। हा। आचो काम छे। हा। मग वाया, हा। जकोण काई वेतडून वेतडूर भेनोई पकड मेलो। हा। नरवेलीन वर नरवेलीर भोजाई पकड मेली। कसे? चार चार मनक्या फेरा फर रे। हा। मग वो पंतुलेन को म बामणे। हा। बामण, हा। हमारे दीज मनक्या फेरा फरच मग। हा, तू चार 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 एटला। हा। जाऊ बामण काई केचे, "ए, निकू तेलादी उकुंडूक लागो।" हा। ए, वेंडो तेलादी कोनी मग, हा। हमारे दीज मनक्या फेरा फरच है। हा। चार मनक्या फेरा फरेनी मग। एने दियन बार काढ। हा। अन एने दियन लगा मग। हा। ओ पंतुल काई कचा? हा। ओ पंतुल काई कचा? बापू, हा। निक तेलादी क लागो। हा, वा। वात काई छ क मग। हा। तेलादी तो तेलादी वात क काई छ। हा। इदे, वो वेतडू कच, हा। महाराज वाया छकन, हा। रामपोरेम बगर पाणी भेळेर DMC पील लोक। काचा। म ये नरवेली लार चाल कना ई होमेर उपरेन चाल रोच कला। हा, वा। जेरगाळे एन पकडेन लगाड मेलो। जेरगाळे एन पकडेन लगाड मेलो चुकला हो। नरवेली। नरवेलीन कसे? हा। नरवेली डीजे नाच नाचन सार रात बेरी वेगीच कला हो। हा। डीजे नाच नाच। हा बा। सारी रात बेरी वेगीच कलागो। हा। जेती ये नरवेलीन कलागो, एक मनक्या पकड़ेन रकाड मेलोच। हा। म केरो भा, हमार गोरमाटीर वाया वेगो। हा बा। हमार गोरमाटीर वाया। हा। वेगो। हा। करन मार दादी की मन, आंबू, हा। म हानू फेरा फरू। हा बा। तो तार दादा रोव। रोव। हा। मार दादीन को, म दादी, मार दादा रोय, कुणसे ढावले रोय होय? कुणसे ढावले? अबे ढावले रोय री छे का याडी ढावलो? कोई छे रोय री। हा। से हसती हसती फेरा फररी। हा वा। से फेरा फररी जो। एक दस्ती। हसती हसती कोई रोय वाळे रोरी वी बा बिचारी एकादी पण। हा, रोज, अब वो केरी वी मन, हा, हम काही से हसती हसती थोडा ही केरी। हा। महाराज हानू केरी वी पण। हा, एक एक गिरे अभी चालतो चालतो रची आली हो। हा वा। मार दादीन को म दादी। हा। अरे कुणसे ढावले तू रोई, रोई? हा। जरा मार दादी की मन। हा। आंबू। हा। वीरे एना चांदा गढे रो जावयो ओ रे मावो ओ रे गढे रो बे बाओ ओ री वीरणा। वो याडी की कचा, मार तो वेतड़ू काकोरी रो याडी। वेतड़ू काकोरी रो, एंदेर गळा देख निकळ रे जो छळीर पिली पिलानिया। म्या करो जी। काई याडी छ र मार काळभुरी याडी छ, पण काई वागण छ र हो। हा। तमार गोडी दिपे याडी काई हांगारे मुंजा गे। तार चाले दा। मेरे उठावलो, कुकी दी मार दादी, मार दादा रोयो कचा। हा, बा। वीरे एना चांदा गडे रो जावळ्यो ओ रे मावो ओ रे गडे रो बे री वीरणा। हा, हिया करो ना, तमार सत्यानाश वेजा। मेरे भाई हो, करन मार दादी की, आंबू तार संस्कृति हानू रा। हा। तो वेतड़ू रो। हा। अन आबेर, हा। आबेर, हा। आबेर। आबेर। उठे उठे सेसुला बोडी खोडी कुटला। उठे उठे सेसुला बोडी खोडी कुटला। वजी केरी जू, उठे उठे सेसुला बोडी। हा, बोडी केरी केळा फुफी आबा। हा। सासू बोडी केरी, उठे उठे सेसुला बोडी। खोडी कुटला। अन जना बोडी ओटो सासून केरीच। मारो हात दुखत सासू तूज कुटला। मारो हात दुखत सासू तूज कुटला। हा। मेरे भाइयो, याडी अबेर हानू छेनी याडियो। अबेर हानू छेनी। हा। करन तमने थोड़सेक मन नगारार भजन कुकन को। पौरागडेर माई एक बेटी, मेरे भाइयो, एक गोरमाटी समाजेर उदार किदी, उदार।